लव यू आई लव यू आई लव यू टू। केरा भाई के मन बेरा हो गलो तोरा के नहीं समझ में आवा कितना नीक लागत रहल रानी के कथा होली में बड़ी बड़ी हां है बेटी भी हो। हां सुनी ई नीमन काम कइनी हां एगो मेहर के पेट में के भरत दूध को मेहरारू रखतनी औकात नहीं खाने में मेहर के खर्चा बाहर वाली अच्छा लगे हेने ई ठीक कहत ले हमर पतोहिया लेकिन हम सोचत रही कि चलो जीजा साली में के करना प्यार होखेला लेकिन हम ना जानत ना कि मर्द मेहरारू के हिन के रिश्ता बाटे। बाप हो प्यार करेली ना हमारा बहिन मर्द निक लागल हो बढ़िया त लागत जो अगर बियाह करे के रहल त कह देले रहती कि हां रे बुढ़िया हमर बियाह शादी क दे। अब हम चलो तनी मिठाई बाटे जाई रोड़ा के त दामादो कहे में हमर शरम आवत आटे का है विश्वास ना देखी कुछ मत बोल देखी टच नहीं कइले देखी माफ कर दी हमरा के टच का कहला रे देखी माने छुअल देखी कुछ नहीं कइले गलती नहीं कइले बोली सर जी शरम आवत आटे कि सास से कौन शब्द बोला तनी हां ना बढ़िया लागत हो आज लड़की हमर जानी तो बताओ अपन जान दे दे त मला ठीक लागी ना खुश हो जाई कि नगद एगो हमर का कहला कि बहिन अगर घर में काम धंधा करे खातिर सच में बात नहीं कि जौने गोड़े हाथ आइल बनी वही गोड़े हाथ निकल जाई ठीक ना ए माई जी आए काला का हम जी बोलत तनी सबे सरे हमर दिमाग पगलैले बा का है हाइदा माधन नतिया का बेटा रे करे 4 दिन रहे तक तो भागे लगी हमारे घर से। अब कहां बाड़ी हमको क्या पता 20 मिनट 25 मिनट हो गए क्या अरे जिया हां जीजा जी हम जी भाई यार तू लेट काहे कहलू हम आए में हैं काना पड़ेगा कोचिंग में से लेटे से छुट्टी हो लेटे से छुट्टी तने चेहरा पर हंसी लावा हंसा कुछ बोल आजकल के जमाने में हंसल कोकरो अच्छे न लगेगा। जीजा से प्यार करेलू ना जीजा से हम तो बहुते प्यार करेनी हद से ज्यादा जानवर से ज्यादा करेनी जैसे पूछो तो नहीं कि जैसे कि और से हम प्यार करेनी गुस्ताखी माफी धीरे बोला साली जी जब तू कुछ मंगले बाड़ू तो हम ले आके तहरा के देले बन बोला हां या ना चलो ठीक है सब कुछ तू कहलू तो हम ले आई ना हम कहीं ना तू ले आवेलू हां दीदिया कैसे बिया अच्छा बताइए। अरे तोहर दीदिया मस्त बिया दूगो लड़का बाड़ा सा चुनमुनो आराम से खेलेला सा अभी ए छोटका मुनमुनो न 1 में पढ़ेला आ चुनमुनवा 3 में पढ़ेला मतलब 1 क्लास फाड़ गेल भाई आगे। हां देखिए और बताइए। अरे सब ठीक बा तू अपन हाल चाल बतावा। हमार तो ठीक है। तू काहे दुबरात रो त का करी दिन भर घर के काम करे पड़ता एगो हिया भूल जाई त एगो काम ना करेले। अच्छा जाए दो अब घर के कहानी बाटे घर के लोग एगो आदमी देख के जरेला माइयो बिया त का कही ना करबी त का करबी बुच्ची चलो माई ही माई डांटे ले बोले ले तारे खाती हां कि ना त का करी देवी जी खाली घर में बैठ के खाई। अच्छा जाए तो रउए समझाई ना माई के। अच्छा ठीक बा हम अम्मा जी के समझा दे ऐसा कोनो बात नहीं अभी ये समझाई सुनो ठीक है कुल बात छोड़ा तू तनी खइले जा त का खाई जीजा जी काम करे से फुर्सते ना मिलेला त खाई का करे जा तर खाए कहतनी तू रोटी खा 5 गो 6 गो खा आना त सुन ना हमार चुड़ैल घर में भी 10 गो रोटी रोज खाती है उपाय बा के पल्सर बनती है बोलो कैसे हां हमार खाना खाए के बड़ी तारा तोहार खाना तू का खाला वो ना खाले अब तू समझ जा कि कौन बात हम बोलत हनी उतना समझदार ना है समझाएबा धीरे से बोलत हनी समझ गेली ना हमरा नहीं के खाए के एगने सुखंडिए रहबू। हां अच्छा एक बात बताई जी दिन भर जे काम करी ओकरा काम के टेंशन रही त खोबो खाई त नहीं के मोटाई। देखा साली जी प्यार हम करेंगे तारा से तू हमरा से करेली हद से भी ज्यादा करेली काम कैले रहबू ससुरवा जइबू तबे न निहरी कमावा। एक बात के बहुते टेंशन होवेला जीजा जी आके घर में देवी माई बैठल भी ओकरा कुछ काम ओकर माई बाप कुछ नहीं के सिखेले का जन तोरा दिन भर फोन में लगल रही ना 4 बार खाई थर छिपा त एको गो धोइले ना कर भौजी। हां त भौजी अरे तारा के देख के जरेली सा शुरू से जरेले कैसे माई बाबूजी देखे कैसन खानदान में भैया के शादी करा अब भैया से त कबइयो पटरिए ना खाला कभियो फोन से अच्छा हमार हितवा कहां बना अब
कमाई मैं गोल तो बड़ा भाई बहरी है। बहरी बड़े अच्छा झाझा गइल होई केहू के बाजा बजावत जान तोड़े जीजाजी ये तो ना खतरनाक जनानी बिया चल देख सुना ऐसन गाड़ी देवे ले ना कि इंसान के टेंशन नहीं पड़ा भौजी तोहार ना तो पड़ोसन का उ है चुड़ैले करेले चुड़ैल दिन एकदम चुड़ैली लगेले सब का। चल ठीक बाटे कोनो बात नहीं के आ तो के कुछ उल्टा सीधा बोली तो अब तो हमरा बोली तो मुंह में हम नोच ना ले अरे ठीक है कोनो बात बाप नहीं रे बाप कितना सुगर है जो ये बात होता ना हम चुड़ैल लागे नहीं ना जी है नहीं तनी उठी त ना बैठी ना अरे उठी ना एगो त हमर सुगर नौरत कितना भोला भाली काहे जी मुंह गिरौले बनी कुछ बात बा का तू तोहरा सच कही ना त लागेला कि आपके घर खर्चिए ना मिलेला कि मुंह उठा के दौड़ले ससुरारी में चली का बोले करो ना लगेला जी आपके कोई ऐसे बोलेला का जीजाजी से ए जबनिया सुधार लेने ते अबे आंट दे मुड़िया ए बेरा फूट फेंक दे कुछ ज्यादा ना बोलो थड़ू ज्यादा कितना खराब बानी ना तो हम ही कामे जीजा आ दीदी आ तोहर माई बाबू ना कामे ना जितना ये चुड़ैल अच्छा सुनर बना तो कुल हम सुननी है तोहर तो सुन बतिया तो का करी आ देखा तरी कि तू दिन ही लेके कौन के भागबू ऐसा तो हर ढंगावे हो गइल बटे मुंह हाथ के पता चलता है तो आर का करी जब फटता अरे जा हां हाटी तारी माई का तारी बाप माई का हमार ना तोहर ना आका जी धीरे से कहां निकलत तनी बैठी ना जीजाजी भूख लागल बा, हम जाते नहीं खाना अगर खाए। रुकी घर में खाना का है बनता खाई नौकर रखले बानी का कि दिन भर खाना बना के दे तो चार थरिया खाई हां नौकरे बाड़ू तू घर के ए चुपचाप रहने दे खुना फेंक दे का खून में फेंक दे अरे तोरा के इतना देख देर के होइले का जीजाजी तनी कम बोली का कम बोली बहुत तनी की कम बोली का कम बोली? हम ना तो ससुराल जे एकटा हां बात दिन भर सुतल रही चार बारी खइबू और बोल तारू जा पानी खूब रहा घर में अच्छा तार कुले ठनो एक ही दिन में हेट कर दे जाना तो नहीं खू हम बहुत सुगर है बहुत खराबो है चल चुनर और मुंह सुगर है देखे लगना कई बात गाय के ले हम डाली तो नहीं ये तो करा गांव में घुमला से फुर्सत नहीं खाली वो गांव में घूमत या वो गांव में का ओकरा मिलत अड़ू है वो एगो और अलगा टेंशन दे ले बिया अच्छा आओ आओ तनी गड़बड़िया तनी कॉलेज चला आगे जाओ के संग आओ तो हम ओकर खबर ले तनी हम खा खा लो आराम से खा लो का जी बाबूजी मैंने आपको कुछ बुझाता है कि सियान बेटे भइली तो शादी ब्याह को के हटावे के चाहिए यार कि नाम हंसवाब गौवा में देखो तनी ना कि कोनो के लेके दिन ही भाग जली ना तब आपका पगड़ी नीचे ना गिरल तो कहब आ हम बोलत तो कहत नहीं ना कि ढेर बोलत है बुढ़ियो कहत नहीं कि ढेर बोलत है चल तोरा तो गांव में घुमले से फुर्सत नहीं के का पता ना कहां गोल बिया माने हमर नॉलेज गरु खोले बिना मारो पारी मैंने छो जान के केहू बोलेला तो हमें कर मतलब फालतू बोलता नहीं हमारी पे भारी हो गइल बड़ी ऊ अच्छा तो आवे तो ओकरा के आवत है तब ओकर खबर लेता नहीं अभी जो तक हमरा बरुआरी तब अभी बिटिया ना हमारी भाई बारे में शिकायत बतियावा तड़ी कितना खराब है तो हम ही काम है दूसर के देखा तनी उनका आज ही काम में आ जाले ला शर्म तो है नहीं कि हां करब धरब तबे ना ससुरा में जाके अभी यहाँ आ गली झगड़ा लगाए तोरा के काल नहीं तो देखल नहीं खींच चाहते हम देखो किया तेरा से बाबूजी जब देखा जब हमरा जल्दी। पीछे लगल रहतिया बाबूजी का सिखाओ तनी अब बाबूजी जीजा के के बैठल ओकरो पानी के घरिया के अखवा देला हवाई बनी उन तो घर तू कोनो कहा काम धंधा तो माई नहीं कहां है। दिया अब पता नहीं के माई कहा कर दिया एक रखे मलकाइन बना के रख ले दिया एक टाइम ढंग से खाना नहीं के दे काहे हम एकरा तो का नहीं मलकाइन बना के अभी खाना बना खले बिया आओ ओकरा घुमले से फुर्सत नहीं के आई दू को गरु मारता से खले बेगर चल बाबूजी टाइम से पड़े जाता नहीं भूख ले जाता नहीं एक टाइम ढंग से खाना बना के नहीं के दे चली ना तो तो भूखा ले नाश्ता जाई। उतार नहीं से बना कर चल, टिफिन चल, दे चल। बना दिया दिन भर सुतल रहतिया ना तो दू रोटी बना के दे करा के जाई ना जी कैसे कहनी है बजे खातिर ऐसे से चुपचाप ना झगड़ा लगावन छोड़ दे हां ठीक जाई जाई। जाता नहीं अब देखी बाबूजी एकर बात में कभियो ना आई हाँ ठीक जाए लोला कुछ देव तोहार वही लगल है आयो री यही पे बोलत तो कहतन कि ढेर बोलत चली हो पाए कोई बाटे अपन बिटोर दी कोनो टेंशन नहीं के प्यार दिन तो बनले बाटे के हो अरे साली जी आज तो झाड़ बहार के बड़ू हो अच्छा लगता है एकदम सुपर लगा तो एकदम कैटरीना कैफ जैसा लगा था बाप जीजाजी वो तो नहीं बड़ाई करल जाला जितना अच्छा लगेला अच्छा सुना हम संगे नोएडा चल दू माई से बात करिए तब चलो माई से मतलब हमरा संगे जाए के तैयार बाड़ू यानी हमरा से प्यार करेलू बहुते करेले देखी तो मम्मी प्रॉमिस ए जिया का बोला हो हमरा दिल में बस जाना है अपना दिल में हमके बसा माने है कि चुकी बाचा ना बानी जो दिल में बस जाई घर नहीं के बना के रख ले अच्छा ठीक बाटे सुना ना जब तू हमें लगे आवेली ना हां मन कहला कि तोके यही जो
मंदिर बना के आ सेनुर टिक वही का कहता है पता है दीदी के भुला गई। अभी अच्छा प्यार करेलू कि ना बोला हाँ या ना करेलू ना बोला हाँ तो फिर एमा का डराए के बा यार प्यार करब जिंदगी बितावे के सब बात करब मेहरारू बनावे खातिर हम रेडी बनी त का दिक्कत बा सुन आ जब शादी बियाह सब कुछ हो जाई ना तो नोएडा में ले जाके अपन परिवार बना के रखब तोहरा के सोच लो हमनी के बियाह शादी हुई ना तो छोटे छोटे 2-3 गो लड़का हुई सब राकेश प्रदीप टेंचू का ठीक रही ना हां ठीक रही तो सोचा ना अच्छा बा कि ना साली जी मन करेला ना कि तोहरा के हरदम बाहों में एकदम चिपकल रही ठीक है कहता नहीं तो ठीक बा ना हां चिपकले रही एक दिन हमरा कुटबाई मई बाबूजी से तू डरा तो हम जाना तो तू डरा तो ठीक बात भाई तो से प्यार ना कर हम जाता नहीं वही जी जी का कहता नहीं कहां अब बताइए थोड़ा से मत मान लो कि तोहरा के डर के रहे के पड़ी कहे मैं डराए के बा यार तू जिया तोहरा से प्यार करनी यार तू हमके दिल देले बड़ू यार देखा दिल के साथ दिमागो नहीं देखा जिया पहली बार अपना ससुराली बियाह करके आइल हनी ना हां त का करी का करी ना वहाँ पे हम पटावत रहनी ठीक बा पटाई हम जाता नहीं पटाई हम जाता बाप रे बाप कितना मन चली हुई कोनो बात नहीं थे ठीक बा अपन काम चलता दिल अपन बनता कोनो बात नहीं के चला हो अपन काम धंधा अपन कर बैठनी है कि तनी सेम देखी फरल बाकी ना आ एबार सोचनी कि तनी खूब सगर टमाटर आए थू डलवा के बैगन आ सेम का सब्जी बनावे में तो 2 रोटी और का खाए त का जाने काहे मोल फूलवे कर झोरा ताटे ई भौजी हमरा से देख के काहे चले ले आ जाए तो पछी आज बाड़ू तो देख के जरते का चल जेबू त ना देख के जरी कब जीजा जी से बात कर लेनी दूगो ना तो खाली झगड़े लगाए में कुछ गलते सोचे में रह रहे अब जीजा जी हो तो हम देख जे जैसन रहेला वैसन सोचेला ठीक ना जानकारी तू गांव में गल रही त बाबूजी तो जाके झगड़ा लगावत रहे बाबूजी उरुए हवन आ ज्यादा ना खन बाबूजी चल गलन गइल बड़न अपनी बहिनी की है गइल हन कहत ना कि जाता नहीं तनी बहिनिया की है घूमे कभियो देख ना सुहाई लो को नजरिया में हम अरे त जाए दे ना हम नहीं कि ना कुछ उ कहत बोलते तो बोले दे ओकर उहे एथुए बाटे आ का बोलत बे मतलब करे का कौन खर्ची पिसान घटल रहत ये के ज्यादा बोलबू तो मुंह में से एकदम बोलत या ना एकदम मुंह में तो तोहर घींच के हाथ हम जवान में दे देई मार बाबा के बेगन यार पसर जइहन जहिए देबे कहो या करे कोई तही अभी हमर जिया तोहर में हिम्मत नहीं के कि ए तू कके ध दिहन ठीक ना ऐसे ऐसे कहती है ना कर सबे पूछत कहतिया सुंदर रह तू तारो चार जगह का कर तू कोते ने के चलत अरे कहां दिया रे तनी आओ तहनिया दिन बाद बिजी रहत यारो अरे कैसा बाबू नहीं सुनत रहे है ना राव अबे हम पूछा तनी काहे उ बोली हम एथु करताइन त ओकर हिम्मत हो गई कि हेतना उल्टा सीधा बोली हमारे बेटी के माने का है ए हमारी लड़की के जगह पे तोर लड़की है तो लड़की कहेंगे ना उल्टा सीधा बोलती तेरी बाप की कमी नहीं खाती कि तोर कमी नहीं खाती है पीट कर कह देती ठीक है हमारे हेतना घर हमारे हेतना बड़ घर दुआर है हमके धन दौलत के कुछ के भगवान कमी ना देना तू चलती चलावेला भइल पड़ू बोला तो बोलली आज की बात हमारी बेटी का उल्टा सीधा बोलबो मत कर मैंने लड़की है आ उनकी लगे कम उठो बैठो हम जाए हमार जीजा त काहे जीजा साल जीजा हम तो काहे नहीं सूत रहत लागी सूती जाए तो तोहार का जाता हो जाए दे चुप रह तनी करू कैसे बोलो तड़ी लड़े के सिखाओ तरी कि ससुरा जेते यो लड़ी से बोले के तमीज ना भाई लेकिन आपो नहीं खिटाड़ तू ठंडा चले जा ससुरा जाई त एथु चला जे करिया गई ओकर ना हमर बेटी तो हम ना सोचत तू काहे सोचत जाए ठीक है बढ़िया हम तो जान गइनी ना यो ल त खूब कम बिया का जरूरत बा जीजा के लगे तना उठला बैठला के हैं बढ़िया बाटे खूब सिखाव हम तो कहत नहीं ना कि ई जैसन करत रही इनकी आगे आवे कि लड़किया कर रहनी देख के तब आवस तो कहस कि हां तू सही कहत रहली करे आएंगे हम तो चाहत नहीं कि कोनो के लेके आई भाग जास भागा आएंगे तोहरी देखा तो पीछे नहीं खिला के देखत तो कहियो कि का कहत रहली है जीजा जी कहां बने ले खोदे हम जी छचनता अत जीजो जी से चुमन रही के रहम दिमाग खराब कर के रख दिया घर में तो नहीं थे लेकिन आज पिछवाड़ी आई हम तो जीजा जी के साथ का करे नहीं जानता वो वैसे वेट कर दिमाग ही खराब होता ऐसे रहो आवत नहीं ना जीजा जी के डराइयो कोई नहीं किया कोई पिछवाड़ से लेट नन कनिया लेट ना करूंगी 10 मिनट लेट बानी चा 10 मिनट लेट बानी अच्छा ठीक बा काहे खातिर बोलौलू ई बताओ हमरा के
पिटवैबू का हमरा के डायरेक्टे कहत रही कि चुमा दो ना जीजा जी। तो का करी अरे धीरे बोला भौजी जानते हो कितना जरेल तोरा तो के। का करी भौजी से डर के जियल छोड़ दी का ना जियल मत छोड़ा प्यार करो एगो डर बनल रही ना जिया। हां बाहर में जाए दुनियादारी हम से तुम चाहिए तो चाहिए कैसन बात करत हो यार। कैसन कैसन ना करत तनी जे बोलत तनी चुपचाप सुनी ना तो देखो तू यार बदल तो लगा तू आज का हो गल बता रहा जिया। इतना बाप रे भूल ना बाप। बनी तनी लगता है कुछ नहीं के जान देखा साली जी ये सब ठीक है। आज का तार मूड सनकल बटे साली जी जिया। आज मूड सनकल बना यानी तार संगे रात बितावल चाहता। बाप रे बाप हम तो सोचले ना रही कि साली जी इतना खुश हुई हो इतना हमसे प्यार कर रहे हैं। तका रोई खुश ना रही ता ना रोवे के नहीं के हीने आई दूर दूर का भगत है का साली फेर होने चाहिए का जल्दी मौके बनी का ना हो साली जैसन कोनो बात। अच्छा ठीक है आ गई। ऐसा तो छाका भागे रे जैसे तू भागत रहा अच्छा ठीक है चलो आ गई बोलो। का बोली लगता कुछ नहीं के जानत का ऐसे बोलत तनी अच्छा चल ठीक है ला चलो हो गया अब बोला क्या कहती बोलो ऐसे बोलत तनी लोगों कुछ जनमे ना करत तनी ना ये ऐसा कोनो बात नहीं कि ठीक बा प्यार करब जे गन कहब वही गन करब ठीक बा। साली जी हम चाहे ना कि शादी हो जाए तोहरा से आ मगन रही हमनी के चल जी नोएडा रहली का दिक्कत। पानी एन्या आई कि सुतले रहब दिन रात अरे जी दैनिया जब रही तो कुछ ना होई तो तोहर भौजी के सुना ने काम पर हमनी के क्या करता रे तनी ओठा में कहनी है त तू अब आई ए बेरा पूरा पूरा एकदम खेला मदारी देख ले देखियो ने नौटंकी हो तो चली ना तनी आप देख ले मना खुश हो जाई आपको चली आई होश में बाड़ू कि बेहोश में बाड़ू बोली अरे ना मैंने चली ना देख ले तब विश्वास हो जाई ना हम तो बहुत बाउर लगा बढ़िया आई देख ले तो दिमाग ताजा हो रे का बोलो हमरा से रउआ कब शादी करत तनी बताई ऐसा कोनो बात नहीं के प्यार करब हम कुछ नहीं के जानत हमरा से शादी कब करत अभी शादी बियाह करब हो ऐसा कोनो आज बात हमरा से शादी कर ली ना ठीक बा आई लव आई लव यू टू केना भाई केवन बेरा हो गलो तोरा कहीं नहीं समझ में आवा कितना नीक लागत रहल एराड़ी के कटा होली में बड़ी हमरा नहीं हां है बेटी भी हो हां सुनी ई नीमन काम कइनी हां एगो मेहर ले पेट नहीं के भरत दूधू को मेहरारू रखतनी औकात नहीं खाने को मेहरारू के खर्चा पागल वाली अच्छा लगे हेने ई ठीक कहत ले हमर पतोहिया लेकिन हम सोचत रहे कि चलो जीजा साली में के करना प्यार होखेला लेकिन हम ना जानत ना कि मर्द मेहरारू के हिन के रिश्ता बाटे बाप हो प्यार करेली ना तुम्हारा बहिन हमर त निक लागल हो बढ़िया त लागत है अरे पर बियाह करे के रहल त कह देले रहती कि हां रे बुढ़िया हमर बियाह शादी कर दे अब हम चलो तनी मिठाई बाटे जाइए पाऊ जाई लोड़ा के त दमादो कहे में हमर शरम आवत आटे का है विश्वास ना होत रहल रवा कुछ मत बोल देखी टच नहीं की कैले देखी माफ कर दिए हमरा के टच का कहला रे देखी माने छुअल देखी कुछ नहीं की कैले गलती नहीं की कैले बोली रे साली जी शरम आवत आटे कि सास से कौन शब्द बोला तनी खाना बढ़िया लागत हो आज लड़की हमर जानी त बताओ अपन जान दे दे त मला ठीक लागी ना खुश हो जाई कि नगद एगो हमर का डाला कि बहिन अगर घर में काम धंधा करे खातिर सच में कहत नहीं कि जौने गोड़े हाथ आयल बनी वही गोड़े हाथ निकल जाए ठीक ना ए माई जी आ एकरा का हम जी बोलत तनी तबे सरे हमरो दिमाग पगलैले बका है हाय दामाद हम नतिया का बेटा रे करे 4 दिन रहे तक तो गला भागला कि हमारी घर से अरे जा एक मुंह उठा के चल आई आइया मत सुतुर मुंह ले ले आइया मत आ नतिया ओकरो खाई लगी जैसन करत रहलु औसन नगवे आगे हम कहत रहनी आ कि आज ना त काल तारी आगे जरूर आई है हम बढ़िया भइला एक तरफ से कबाहट घर को हट गेल पूरा कबाड़ा भगवान जी बढ़िया